जय जोहार, जय छत्तीसगढ़, सीताराम सब संगवारी मन ला। आज के वाला वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं अपन घर आहूँ, मोर गाँव एदे। बड़े दादा हे यहाँ छट्ठी के कार्यक्रम में संगवारी हो, ओकरे घर के आमंत्रण में हमन आए हवन, मम्मी पापा और मैं आहूँ। आज संडे तो मैं यहाँ खिसक जाथूँ कहीं भी हो, मम्मी पापा मन जाथे और कहीं के कार्ड वगैरह आए रहिथे ना, तो मैं चल देथूँ। ये दे हमर घर, बस ढलाए के बाकी हे। और ओती बर दादा, ए मोर पापा, वो मोर पापा के फूफा हावय, अभी आए हेबे, एक घर शादी होत ना, ओकरे घर के निमंत्रण में आए हे। तो आप मन ला मोर दादा से मिलात हूँ। हमर दादा कैसे करिया करिया दिखत गा। जय जोहार कर, जय जोहार कर दे। जय जोहार। संगवारी हो गा। इधर घर आहूँ, एती बर रोड हे। अरे एती बर मम्मी पापा मन, हमर घर एकर गेट लगी, जेकर मम्मी पापा मन खड़े हे तेकरा। ये दे मोर संगवारी। ठीक है संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, पूरा देखो। अउ अभी हमन जात हन ओ घर डहान, मम्मी मन ओती निकल गए, मैं जात हूँ। ते नहीं जास का दादा? कहाँ? ओती नहीं। जेकर घर आए, तेकर घर जाहूँ मैं। अरे, उका घर नहीं पूछे? चा। ये दे संगवारी हो, सामने से हमर घर, ये दे दिखा देव आप मन ला। वो अंदर घुस के ना बाद में दिखाहूँ, अभी जल्दी में है, 2 बज गए हेबे, है ना। इतनी बार पापा निकल गए, हाँ, पापा निकल गए। उधर मन जात हे मम्मी मन। अच्छा, छट्ठी घर पहुँच गए। संगवारी हो, अभी रूम में आ गए। मम्मी ला बाहर में बैठत नहीं बनत रहिस हे। हाँ, तब ये रूम में, चाची मन के रूम में आके ना नाश्ता करत हे। नाश्ता करे के बाद आप मन ला मिलवाहूँ, है ना। ये वीडियो बनाई। ये संगवारी हो, बाबू छट्ठी मान मोर भाई हरे हा, और ये मोर बड़ी मम्मी। ये एकरे छट्ठी माँ हा। हाँ। का के चाय पिए बराबर संगवारी हो, हाथ में खाई हो। संगवारी हो, ये दे टिश्यू। फिल्टर लगा ले। हाँ। कल साड़ी, साड़ी वाला हो जाओ ना। हाँ, साड़ी। मन नहीं भुलान। अभी एक झन सूट, एक झन साड़ी में है। हाँ, कुछ यही यार इसका। वहाँ देखे। बात करिस? ये दे बारी में हवा रात गेले। बारी सब पड़े हे। रायपुर जाथन त रायपुर चल दी, गाँव आथन त गाँव आ गे, हरामी हे, जिहाँ जिहाँ जाथन तिहाँ। मस्त लागत हे। ये दे हमर दादी हे। अब का यूट्यूब में आवे। अब ये दे, एक झन अउ दादी, हमर टीसू के दादी हे। हाँ। मस्त बारी में अच्छा ये मुसब्बी हरे, ये देख फरे ऊपर में। नी लागे वो, नी लागे। अउ आबे ले। पापा ले, पापा ले। आबे। संगवारी हो, मैं घर जात हूँ, मोर संगवारी छोड़े बर जात हे। मस्त लागथे। ते अब्बड़ मिस करहूँ रे, रोवासी आथे कई बार सोच मोर शादी के बाद? हाँ। शादी नहीं होय त आ जाथन संगवारी हो, शादी हो जाही त मैं आहूँ त ये नहीं आही त मैं नहीं, त इसने त आहे हमर लड़की मन के जिंदगी ह। संगवारी हो, मैं घर आ गे हवं, आप मन ला ना घर ला, नवा घर ला दिखाए बर मैं हा आत हूँ। ये दे नया घर, खुशी होथे। ये दे एक रूम, दो रूम के, दो रूम परछी वाला बनत हे संगवारी हो। ये दे एक रूम, ढलाई बस के बाचे, एती छज्जा निकल गे हे ना। ये दे। और ये दे हमर पूरा, ये दे हमर घर, और ये हमर घर, ये दे, और एती बर पूरा ये बियारा हे, बाड़ी हे, पूरा आंगन हे संगवारी हो। और ये साइड हेवे रोड, ये दे, है ना, एकना गेट लगही। मस्त लागथे, सुकून मिलथे मोला यहाँ। रायपुर में भी उतना अच्छा नहीं लागे मोला, इंचे अच्छा लागथे संगवारी हो। एके झन रेवे ना तभो ले बोर नहीं लागे यहाँ। दे गाय मन चरत हे। मोर दादी रहे तो साग भाजी बोआए रहे, अब नहीं बोआए। मैं किचन में आके चाय बनात हूँ गंजी में, चाय रखे हूँ। मोर दादा चाय प्रेमी है। रात कन के सब्जी के व्यवस्था करत ना गा, काला बनाही कहिके। हाँ, तो दादा बर चाय ढार देत हूँ, ओकर बाद थोड़ा से रील शूट करूँ, ऐसे करके सोचे, टाइम ही नहीं मिले। और दिन डूबने वाला है, जल्दी से बना के दे देत हूँ, ओकर बाद एक दो ठो गाना मैं शूट करूँ इंस्टाग्राम के लिए, ओकर बाद दिया जलाऊँ। संगवारी हो, मैं अभी छत में आ गई हूँ। देखो कितना मस्त हरा भरा एती बर धान बोआ हे दे, मस्त हे दे। प्राकृतिक सुंदरता बहुत अच्छा लगत हे संगवारी हो। छत में आके मस्त ठंडा ठंडा हवा चलत हे, है ना, धीमी धीमी। और यहाँ ना संगवारी हो, एक घर शादी है तो आज बारात आहे और मोर बड़े दादा यहाँ छट्ठी है और आज हमर गांव भागवत होत ना, तेकर लास्ट है। पूरा गांव के माहौल बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, पूरा भरे भरे। और आज संडे भी हरे, एकर वजह से और ज़्यादा, है ना, माहौल अच्छा बने हवे। आप मन ला अभी बाजा परघाए बर गे अइसे लगत हे, बाजा के आवाज़ आत रहिसे, जस्ट अभी बंद हो गे, आप मन ला सुनाई नहीं देत होही। आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे संगवारी हो, कमेंट करके बताए करो, और कहाँ कहाँ से हरो, कौन से गांव, शहर, जिला से हरो, बताए करो मोला, ताकि मोला भी पता चले कि मोर वीडियो कहाँ कहाँ तक पहुँचे, है ना। मोला भी जान के खुशी होही संगवारी हो, तो बताए करो जरूर से। आप मन गाँव नहीं बताओ तो जिला ला बता दे करो, है ना। समझ सकथों कि कई झन मन गाँव ला नहीं बताए, प्राइवेसी रहिथे, तो गाँव नहीं बताओ तो जिला ला जरूर से बताओ संगवारी हो। मोला आप मन के कमेंट के इंतजार रही, ठीक है ना। ये दे मैं छत में आवा, तो मैं अभी नीचे में जात हूँ, मम्मी अभी वहीं छे आए नहीं है, मैं दिया बत्ती लगा लेता हूँ, शाम हो गई तो। बोलो आदि शक्ति भवानी की जय। बहुत सुंदर है। कैसे देखा? अभी माता जी की जो लीला है, लीला बड़ा सुंदर ढंग ले अपन बोली मा और अपन राग मा। गुड मॉर्निंग, सुप्रभात। आज दूसरा दिन हरे। कल शाम को दिया बत्ती लगा के मैं घर साइड चल दे रहे हूँ, रामायण रहिस हे तो। और जब वहाँ से वापस आऊँ तो रात बहुत ज़्यादा हो गई रहिस हे संगवारी हो, 12 बज गई रहिस हे, तो वीडियो के एंड नहीं करे रहे हूँ। और वहाँ एक से बढ़कर एक कलाकार रहिस हे, मम्मी, दादी, बुआ, दादी मन सब भजन सुनिस हेबे। तो मोर मम्मी के तो शूट नहीं होए हे, दादी और बुआ दादी की वीडियो शूटिंग मोर छोटे से भाई, जे ह 6-7 साल के हे, वही करे हेबे, जेला मैं आप मन के साथ शेयर करत हवं, है ना। और उम्मीद करथों मोर व्यूअर्स मन ला पसंद आही, अच्छा लगी तो लाइक जरूर से कर दो संगवारी हो भर भर के, और कमेंट कर दे करो प्यारा प्यारा से। कुछ भी अच्छा रहिथे ओला बताए करो कमेंट के माध्यम से। यदि कुछ कमी रहिथे, त्रुटि लगथे आप मन ला, ओला भी बताए करो, ताकि मैं आगे सुधार कर सकूँ। और मोर चैनल में नवा आए रहिथो तो सब्सक्राइब कर दे करो, ताकि आने वाला हर नवा वीडियो के अपडेट सबसे पहले आप मन ला मिले। और अपन संगी संगवारी मन करा शेयर कर दे करो संगवारी हो, ताकि मोर वीडियो हर कोई के पास पहुँच जाए, है ना, आप मन के माध्यम से। मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।